तो का हाल बा दादा भोजी टनिया में। चलो दे देव चंद्र भाई के गणिया में तो ढोड़ी वाला गाना में शुरू से लेके अंत तक बना के आज वीडियो बहुत गांव फार होने वाला भाई, आराम फार होने वाला। ठीक है, तो वीडियो में पूरा एंड तक बने रहिएगा। ठीक है, तो स्टार्ट करते हैं लोंडिया भाई का लोंडियागिरी। ठीक है, ज्यादा लोड वसूल नहीं करते हैं। भइल जाता धन तोहर बासिक बा। ए भोजी तोर गणिया मारे खातिर बोल तैयार तोहर लोंडिया भाई आशिक बा। देवराई ढोड़िए के तोहर आशिक बा और हमार लोंडिया भाई के भइल बा मासिक बा। नहीं लोंडिया भाई हमें लान दे दे सारे खत्म मोहजी के। अरे सारे के ये मोहजी के भइल बा मासिक ना। हां सारे के दूंज के फिचकारी लेके कुकुर भौका था भौ भौ। काहे भाई वालों तनिया भैया के गाड़िया में कोई नहीं ठोकेला। सारे के मोटाल जात बनी सो हमार भतरा कतनो ठोकेला तबोना लइका होखेला। हमर सगान वाला सारे के का पर लइका होई है ना तनिया झाड़ जी। अच्छा जतना दर्द सिल टूटे पे न होला त क्या टूटे पे होला भौजी तनी बतावत ना। ए भौजी तोरा के काले ने जल्दी बतावा तो फिर होई कहा तो सारी कर फटाफट बतावा तो गाय मार ले तोरा के। हां जतना दर्द सिल टूटला पे ना होला उतना दर्द अगर गांठ टूटला पे नहीं मतलब दिल टूटला बा तो सही बात बा भौजी का कि सिल टूटला में सारे के दिन दर्द होला लेकिन दिल टूटला पे साले के सालों भर दर्द होला है ना भाई लोग। देवेली जवान साली मुंह में ले बुका सारे के का देता कर दिया है वाला नहीं है वाला साली वो हो देबू का हमारा ले साले के पुछत वाली क्या देती हो कर दे दिया तनी बता क्या देते रहे लोंडिया में तू बता। बुरिया देते रहे सारे के जिंदगी के एकदम सही बोल ले बा। तो बस भाई लोग अगर वीडियो पसंद आए तो वीडियो का लाइक करना यार, चैनल को सब्सक्राइब करना। ठीक है, तब तक मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में।